अलसी के बीज हमनी के शरीर खाती बहुत फायदेमंद होखेला। एहमे बहुते पोषक तत्व होला जवन हमनी के बीमारी से बचावे में मदद कर सकेला। त आई जानल जाव अलसी के बीज के 5 अद्भुत फायदा। कैंसर से बचाव। अलसी के बीज में लिग्नन नाम के एगो यौगिक पावल जाला जवन की एगो प्रकार के एंटीऑक्सीडेंट हा। इस शरीर में मौजूद हानिकारक फ्री रेडिकल्स के कम करेला, जवना से कैंसर के खतरा बढ़ जाला। खास तौर पर अलसी के बीज स्तन कैंसर अवूरी प्रोस्टेट कैंसर के खतरा के कम करे में मदद करेला। एकरा अलावे लिग्नन शरीर में एस्ट्रोजन हार्मोन के संतुलन बनावेला, जवना से हार्मोनल कैंसर के संभावना कम हो जाला। अलसी के बीज में मौजूद ओमेगा 3 फैटी एसिड भी कैंसर के कोशिका के बने से रोके में मदद करेला। इस शरीर के प्रतिरक्षा के मजबूत करेला, जवन की कैंसर से बचाव करेला। हृदय रोग से बचाव। अलसी के बीज हमनी के दिल खाती बहुत फायदेमंद होखेला, काहे की एकरा में ओमेगा 3 फैटी एसिड भरपूर मात्रा में होखेला। इस शरीर में खराब कोलेस्ट्रॉल LDL के कम करेला, अवूरी निमन कोलेस्ट्रॉल HDL बढ़ावेला। ऐसे हमनी के दिल के धमनियन में रुकावट के संभावना कम हो जाला, अवूरी दिल के बीमारी से बचाव हो जाला। यह ना अलसी के बीज में मौजूद लिग्नन अवूरी फाइबर ब्लड प्रेशर के नियंत्रित करे में भी मदद करेला, जवना से दिल के दौरा अवूरी स्ट्रोक के खतरा कम हो जाला। एकरा अलावे ई खून के पतला राखे में मदद करेला, जवना से खून के थक्का बने के संभावना भी कम हो सकता। डायबिटीज में फायदेमंद। अलसी के बीज में भरपूर फाइबर होखेला, जवन की ब्लड शुगर के नियंत्रित करे में मदद करेला। एकरा में मौजूद घुलनशील फाइबर पाचन प्रक्रिया के धीमा कर देवेला, जवना के चलते चीनी खून में धीरे धीरे सोख लेला, अवूरी अचानक खून में चीनी बने के संभावना कम हो जाला। अलसी के बीज शरीर में इंसुलिन के संवेदनशीलता भी बढ़ावेला, जवना से शरीर चीनी के बेहतर तरीका से नियंत्रित करे में मदद करेला। अलसी के बीज में मौजूद लिग्नन ब्लड शुगर के स्तर के संतुलन बनावे में भी मदद करेला। ऐसे रोज अलसी के बीज खइला से डायबिटीज के नियंत्रित करे में मदद मिल सकता। सूजन कम करे में मददगार होला। ओमेगा 3 फैटी एसिड अवूरी लिग्नन अलसी के बीज में बहुतायत में पावल जाला, जवन की शरीर में सूजन के कम करे में मदद करेला। जब शरीर में सूजन बढ़ेला तब बहुत बीमारी के खतरा बढ़ जाला, जैसे गठिया अवूरी पाचन संबंधी मुद्दा। ओमेगा 3 फैटी एसिड सूजन के कम करे, अवूरी जोड़ के दर्द अवूरी अकड़न से राहत देवे में मददगार होखेला। अलसी में मौजूद फाइबर पाचन तंत्र के स्वस्थ राखेला, जवना से पेट में सूजन अवूरी गैस के समस्या कम हो जाला। हॉट फ्लैश के कम करे में मददगार। मेनोपॉज के दौरान महिला में हॉट फ्लैश के समस्या होखेला, जवना में शरीर अचानक गर्म हो जाला, अवूरी पसीना आवे लागेला। अलसी के बीज में लिग्नन होखेला, जवन की शरीर में एस्ट्रोजन हार्मोन के स्तर के संतुलित करे में मदद करेला। ये हार्मोनल बदलाव के नियंत्रित करेला, जवना से हॉट फ्लैश के संभावना कम हो जाला। अलसी के बीज में मौजूद ओमेगा 3 फैटी एसिड भी मूड के स्थिर राखे, अवूरी तनाव के कम करे में मदद करेला। एकरा अलावे इस शरीर के ठंडा राखे में मदद करेला, जवना से हॉट फ्लैश से राहत मिलेला। अलसी के बीज के अपना रोजमर्रा के आहार में शामिल करी। अगर वीडियो बढ़िया लागल त लाइक शेयर आ सब्सक्राइब करे के मत भूली।